ओम श्रीमान श्री सत्यनारायण देवंग प्रीत्यर्थे विश्वनियंता विश्वपिता महाप्रभु बलियार भुज पतित पावन चकानयन श्री जगन्नाथ स्वामी प्रीत्यर्थे आनंदे कबार हरि हरि महेश्वरी वाग्वादिनी वीणा पाणी शंकर वासिनी सिंह वाहिनी माँ शारदा देवींग माँ बाटमंगला काली जाई माँ हरचंडी ठाकुराणी प्रीत्यर्थे बोलन्तु सर्वे आनंदे कबार हरि हरि बोला कर्मदायक आशुतोष देवदेव महादेव शंकर भगवान श्री लोकनाथ देवंग प्रीत्यर्थे कार्तिकेश्वर विष्णुश्वर बाबा श्री इंद्रेश्वर देवंग प्रीत्यर्थे कालीकुटिया ग्रामेश्वर भगवान ग्राम देवता माँ ग्रामेश्वरी प्रीत्यर्थे बोलन्तु सर्वे आनंदे कबार हरि हरि बोला उपस्थित वरण्य पंडित मंडली मातृस्थानीय भग्नीस्थानीय माँ भौरी मानकर पालार उद्यक्त करता बालिकुलिया ग्रामवासी बाबू मानकर भगवान मंगल विधान करिवे सर्वे बोल आनंदे कबार हरि हरि बोला श्रीमान श्री सत्यनारायण देव हे आठ हे जय रघुपति राघव राजा पतित पावन जय रघुपति राघव
मूर्ति नारायणं परामूर्ति राम नारायण अनंत मुकुंद मधुसूदनम कृष्ण केशव कंसारी हरि वैकुंठ वामन हरि मुरार मधुकर चौहार गोविंद गोपाल मुकुंद थोरी जगदीश नारायण कृष्ण विष्णु निराश्रय मम जगदीश्वरस्य लीलाचल निवासाय नित्याय परमात्मने बलभद्र सुभद्राभं जगन्नाथाय ते भवनाथ श्री जगन्नाथ मध्ये श्री जगद्गुरु ममात्मा सर्वभूतात्मा तस्मै श्री गुरवे नमः प्रभाकुसुम सकाशं काशपेयं महादीपे धन्तारु सर्वपापाग्न प्राणपतये दिवाकरा जयंती मंगला काली भद्रकाली कपालिनी दुर्गा क्षमा दुर्गा धत्रे सहस्रा नमस्तुते मनोजवं मारुततुल्य वेगं जितेन्द्रियवति मतावरिष्ठं वातात्मज वानरयुथ मुख्यं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये वंदे देव मापति सुरगुरु वंदे जगत कारण वंदे पर्णक भूषण मृगधर वंदे परशुरामपति वंदे सूर्य शशांक वर्णी नयन वंदे मुकुंद प्रिया वंदे भक्तजना स्वयं च हरि वंदे हरि हरि सर्वविघ्न विनाशाय सर्वमंगल हेतवे पार्वती प्रियपुत्राय गणेशाय नमः नमः शंकरे तु सदावास सिंहवाहिनी सारुळे मम कंठे निवासाय भाग्यदेवी नमः नमस्तुते गणे नारायण रुद्रे अंबिके भास्करे तथा नाभिर्न कर्तव्यं पंचदेव नमस्तुते विभो अंतर्यामी कथा जान सत्य नारायण विभु
ঘন বরনাদ ধীর হাস দেখি ধীর হাস দেখি ভুল হইলারি পঞ্চ প্রাণ সত্য নারায়ণ বিভু অন্তর্যামী মন কথা জান সত্য নারায়ণ জাসু জ্ঞানী চারি কারমারো কলহানি বিভুরি চারি কারমারো কলহানি চারি কারমারো কলহানি রাম বায়ে তোতে তুহে অর্থ ভাব গায়ে দেখো তোতে তুহে ভাব গায়ে তোতে তুহে রখ ভাব গ্রাহে রখিলে আনন্দ নরখিলে মন্দ রখিলে আনন্দ নরখিলে মন্দ হইব অকারণ সত্য নারায়ণ বিভু অন্তর্যামী কথা জান সত্য নারায়ণ বিভু অন্তর্যামী চতুর্বিধা ভজন্তি মা সুকৃত অর্জুন আর্তি জিজ্ঞাসুর তার্থী জ্ঞানী চ ভারত দশভ विश्वनियंता विश्वपिता परम पिता परमात्मा परम पुरुष परम प्रेममय अपारुष दार ब्रह्म श्री जगन्नाथ महाप्रभुंकर पादरे अनंत कोटि दंड प्रणाम करी पीठे विराजमान करथिबा मांक पादरे अनंत कोटि दंड प्रणाम भगवान सत्यनारायण को पादरे अनंत बार दंड प्रणाम पिले बस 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 न देले न नेले
তুম পরি বন্ধু কিয়ে সে হইব তুম পরে বন্ধু কিয়ে সে হইব তো হইগল হস্তিনাপুর দীন বন্ধু হে বন্ধু তুমি মোহর দীন বন্ধু হে এ জ্ঞানী মন্ডলী সেদিন আত্মচিৎকার কলে শেষরে মা দ্রৌপদী জানিলে মতে এ সংসারে মো গুরু রক্ষা করি পারু নাহান্তি মতে পিতামহ রক্ষা করি পারু নাহান্তি মতে মো পাঁচ স্বামী রক্ষা করি পারু নাহান্তি হাত টেকি দেলে ছাতি উপর বক্ষজ উপর হাত কাঢ়ি দেলে সমর্পণ হইগলে ভগবান কইছন্তি শ্রীমদ্ ভগবত গীতারে সর্বধর্মান পরিতে তেজ মামেকং শরণম রজ অহন্তম সর্ব পাপাভ্যো ইমাম সুজ যেତେବେଳେ জ্ঞানী মণ্ডলী ଦେଖିବେ କେହି ଆପଣଙ୍କର ସହାୟତା ଦେଲେ ନାହିଁ ସେତେବେଳେ ଜଣେ ସହାୟତା ଦେବେ ସେ ହେଉଛନ୍ତି ଭଗବାନ ଯିଏ ଭଗବାନଙ୍କ ପଦରେ ଚିତ୍ତ ନିବେଶ କରିଦେଲା ଦ୍ରୌପଦୀ ହାତ ଯୋଡ଼ିଦେଲା କହିଲା ବିଶ୍ୱପିତା ଆଉ କିପରି ଡାକିବି ଆପଣଙ୍କୁ କଣ କହିଲେ ଆପଣ ଖୁସି ହେବେ ମତେ ଠକି ଦେଇଛନ୍ତି ଆପଣ ମୁଁ ଠକାମିରେ ପଡି ଯାଇଛି ପାଞ୍ଚଟା ସ୍ୱାମୀ ମୋ ଜୀବନରେ କହିଛନ୍ତି କିନ୍ତୁ କେହି ମତେ ରକ୍ଷା କରିପାରୁନାହାନ୍ତି କହିଲା ଅଖିଳ ବ୍ରହ୍ମାଣ୍ଡ ଭରତା ତୁମେ ମୋ ଜୀବନ ଜାମେ ଭରତା ମୋ ଜୀବନ ଜାମେ ଆହା ଗତି ଆଉ ନାହିଁ ପାଇ ଅତେ ଭ୍ରମେ ଭ୍ରମି ମୋତେ ଦିଅ ତବ ପ୍ରେମ ଜାମିନାଥ ପୁରୁଷ କହିଲା ହେ ଅଖିଳ ବ୍ରହ୍ମାଣ୍ଡର କର୍ତ୍ତା ହେ ବିଶ୍ୱ ନିୟନ୍ତା ମହାପ୍ରଭୁ ଏ ସଂସାରରେ କେହି ମତେ ରକ୍ଷା କରିପାରୁନଥିଲା ବେଳେ ତମେ ହଉଛ ଏକମାତ୍ର ମୋର ମୁଁ ହଉଛି ତୁମର ତୁମେ ମୋ ବନ୍ଧୁ ମୁଁ ତୁମ ବନ୍ଧୁ ତମ ଠାରୁ ଆଉ ବଡ କିଏ ତମ ଠାରୁ ବଡ ଆଉ ମୋ ପାଇଁ କେହି ନାହିଁ ତମେ ଯଦି ରଖିଲା ବାଲା ମାରିବ ଏ ସଂସାରରେ ଆଉ କେହି ରଖିପାରିବେନି ଯଦି ମାରିଲା ବାଲା ରଖିବ ଏ ସଂସାରରେ କେହି କରିପାରିବେନି ଅଭୁଲା ସାଙ୍ଗ ତୁ ମୋର ଆଉ କେହି ଅଛି ଆଉ କେ থেকে জগতন ভুলি তোতে কে পাই মো ভাগ্য বিধাতা মো ভাগ্য বিধাতা গুণ গুণবন্ত মো জীবন কর্তা বন্ধু 3 দিন তো মাত্র পালা কালি তুমি যোটি থাক রখলে সেইটু পালা হলা আজি থাকটা দেবি পালাটা পালা ভলি হওয়া দরকার র প্রথম দেখারে কালি কাইকি টিকে লাগিলনি কান্ধকু আজি দেখিবা আস কেমিতিয়া পালা হচ্ছে তাহলে আরতি ভক্ত কিয়ে গজ দ্রৌপদী মৃগুণী ଯୋଉମାନେ ବିପଦରେ ପଡି ଆର୍ତ ଚିତ୍କାରରେ ଭଗବାନଙ୍କୁ ଡାକନ୍ତି ତାଙ୍କୁ ଆରତି ଭକ୍ତ କୁହାଯାଏ ମୋ ବାବୁମାନେ ମାମାନ ଆମେ ବିପଦରେ ପଡିଲା ବେଳେ ଭଗବାନଙ୍କୁ ଡାକି ସମ୍ପଦରେ କେହି ଡାକି ନାହିଁ ସନ୍ଥ ତୁଳସୀ କହିଛନ୍ତି କହିଲା ଦୁଃଖ ପାତ ତ हरि भज दुख पातक हरि भज ଦୁଃଖ ପାତ ତ हरि भज दुख पातक हरि भज ସୁଖ ନା ଭଜ କୋଇ सुखना भज कोई ଦୁଃଖ ପାତ ତ ହରି ଭଜ दुख पातक हरि भज ଦୁଃଖ ଝୁଟାବତ होए दुख जुटावत होए ଦୁଃଖ ପାତ ତ ହରି ଭଜ ଆମେ ଏଭଳି ସ୍ୱାର୍ଥପର ଲୋକ ଦୁଃଖରେ ପଡିଲା ବେଳେ ଭଗବାନଙ୍କୁ ଡାକିଛି ସୁଖରେ ପଡିଲା ବେଳେ କେହି ଭଗବାନଙ୍କୁ ଡାକିନି ଯଦି ସୁଖରେ ରହିଲା ବେଳେ କିଏ ଭଗବାନଙ୍କୁ ଡାକିଥାନ୍ତା ଦୁଃଖ ତା ଛାଇ ମାଡି ନଥାନ୍ତା ବାପା
प्रथमे आरती अर्थार्थी किए अर्थार्थी भक्त এই খণ্ডপড়া মাটিরে জন্ম নেইথবা ওড়িশা পালা জগতরে এক সুযোগ্য সন্তান স্বর্গত গায়ক কেশরী উদয়নাথ রথ শর্মা আরতি ভক্ত কিয়ে অর্থার্থী কিয়ে ওটা ছান্দ পদ আর চারটা পদরে সারদবা বিষয়বস্তু বুঝবা এডরে অর্থার্থী কিয়ে রাগ আহারি তাল ত্রিপটা ଦି ଚାରି ପଦ କଥା ଏ ଟିକେ ଝିଅ କହିଲା ଭଗତି ଅଧିକ ଏବେ ସୁଧା गायक केशरी उदयनाथ रथ शर्मा भाई मान बापा मान नयागढ़ यही खंडपड़ार आपण मान जो कुंभारपड़ा नुआ गाँव जन्म होते ज्ञानी बापा पाला जगत को नूतन मोड़ दबा लोक होती गायक केशरी उदयनाथ रथ शर्मा चौखंबार संस्कृत नाटक चौखंबार संस्कृत नाटक ताकू ओडिया करी पाला जगत रे आपण मानकर निवेश करे देले सय गायक केशरी उदयनाथ रथ शर्मा जहा पाला जगत पई तंकर अनवद्य अवदान से भलिया पद मिलियोनी आउ आज केतना पद तांकरी ऊपरे काली कहिछि आज बोला हबो तांको ऊपरे र कहिले कोन ना भक्ति अधिक सुधाकर अधिक भगवान को पई भक्त होछंती बापा बड़ दुनिया रे केई बड़ नुह भगवान निजे कहिछंती ममात्मेव महादेव नामद गात्र संभव सुरेश मम भ्राताश्च ब्राह्मी शृणुना ममात्मेव महादेव हरिहर एक आत्मा ब्रह्मा मद गात्र संभव ब्रह्मा मो नाभि कमल जन्म होइछि लक्ष्मी मोर घरणी भाई मोर बलराम किंतु माने मोर केई नुह ता उड़िया पद आपन भागवत रे अछि एक आत्मा मो पशुपति तारे न थाए मोर तारे न थाए मोर माते तारे न थाए माते भाई मोर सुर पारे लक्ष्मी दे मोहर घराणे लक्ष्मी दे कहले भाई मोर सुल पानी लक्ष्मी जे मोहर घरणी नित्य बसई वक्षस्थले भुवन मंडले
प्रियतम मो भाई मोर नुह मो स्त्री मोर नुह मो हरिहर आम एक आत्मा मोर नुह तुझे मोहर प्रियतम केहि नुह तोर सामा केहि नुह हे ज्ञानी मंडली सेही क्रम रे आपण मानु कहिबा को जाउछि बापा भक्ति भक्त पाए भगवान जदि रही थांती ताले भक्त पाई रहिछंती उड़िया भागवत रे जगन्नाथ दास कहिले कहला भक्त हिते तोरा तानु हिते तोरा तानु भक्त तथा मानु एनु भक्त मोर कता मोरा मेता मोरा मेता दादा ताप बेता भगवान कहले मो भक्त मो मित्र संसार जदि मोर मित्र किए मोर प्रिय किए से होछि मो भक्त ठार केही प्रिय न सेही भली एक भक्त किए भगवान द्वापर जुग रे जहा देखिबे सबु आज्ञा आठे आठे कोन आया भगवान देवकींकर अष्टम गर्भ संतान आठे माँ गर्भ रे रहिले 8 मासे आठे जन्म नेले कंसर बंदीशाल रे 7टा कबाट रे गोटाए कबाट के 8 ताला पूरे ये जन्म हला पूरे सांग एकर के जण 8 सांग हेले 8 आपण मानकर गोपपुर रहिले केते दिनी भगवान 3टा जगह रे खेला करिसंती गोटा हला गोप गोटा हला मथुरा आ गोटा हला द्वारका ये 3टा होची पृथ्वी रे धन्य ता पाइछंती किए उत्तर प्रदेश वाला पाइछंती ज्ञानी बापा मान मारिछंती अष्टमल्ल को आज्ञा 8 मारिले अष्टमल्ल तंकर स्त्री संख्या केते अष्टपाठ महिषी 16,108 जहाको आमे अष्टपाठ महिषी कहि मोर देह खराब तथापि मते खाली अड़ुआरे पकाउछ पाटी करना गेड़े सेही अष्ट ये जो सखा तंकर ता भीतर सुदाम होछि अन्यतम जिए तंकर बाल्य बंधु पिला दिने ता सहित खेली छंती ता सहित गोमाता चोरैबा को जाई छंती तंको सहित अनेक लीला करि छंती गौड़ीय वैष्णव कवि अभिमन्यु को मतरे डरु थाउ अंधा के राखी जाऊ गोरे राखी जाऊ गोरे जाना का जवानी सुख काहे पाई सारो मुकोड़ा किंतु वृंदावन रे गाई चोरइले खुशी मिले से भितरे थांती अष्ट सखा साखर सखा रहिले सांग रहिले जो खुशी आउ कोठी नाय किंतु काल क्रमे भगवान हे जानते आज्ञा द्वारकाधिपति राजा सुदाम किंतु से गरीब ब्राह्मण होला खाइबा को सिना पाए नहीं ज्ञानी बापा किंतु केते बेले हेले भगवान को नाम को छाड़े ना दिने तांको स्त्री कहले कहले हे तमे बिला दिने तांको सहित थिलो सिए बे द्वारका रे राजा धन्य से द्वारका माहे कथा कहले हबनी पद गाइबा को पड़िबो पालार प्रमाण दबा को पड़िबो धन्य से द्वारका माहे
ବର୍ତ୍ତମାନ ଦ୍ୱାରକାଧିପତି ରାଜା ତମେ ଜଣେ ସାମାନ୍ୟ ବ୍ରାହ୍ମଣ ତମକୁ ସେ କାହିଁ ପଚାରିବେ ତମେ ଟିକେ ଯାଉନ ତାଙ୍କ ନିକଟକୁ ଦିନେ ଖାଇଲେ ଓଳିଏ ଉପାସ ତଥାପି ଭଗବାନଙ୍କ ନାମ ଛାଡୁନ ଯଦି ତମେ କହୁଛ ସେ ତମର ଏତେ ବନ୍ଧୁ ବୋଲି ତାହେଲେ ଯାଉନ ତାଙ୍କ ପାଖକୁ କିଛି ଧନ ଆଣିଲେ ଆମେ କିଛି ଦିନ ଚଳିଯିବା କହିଲେ ଆରେ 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 ସ୍ୱାମୀ ଧନ ପାଇଁ ଆ ମନ ଅଛି ଧନ ଦେଖି ମନ ଜନ ଭୁଲି ଯାଏ ଜଗତେ ଅଛି ଏ ଖ୍ୟାତି ଧନ ପାଇଁ ଲୋକେ ଜୀବନ ଦିଅନ୍ତି ଘୋର ଆହାରେ ଭାଗେ ବାପା ଯାହା ପାଖରେ ଧନ ନାହିଁ ସେ ନାରାୟଣ ଯାହା ପାଖରେ ଧନ ଅଛି ସେ ନାରାୟଣ ର କହିଲେ ତାହେଲେ ମୁଁ ଯିବି ଯେ କିନ୍ତୁ ମୋ ସଖା ଭାରି ଖାଦ୍ୟ ପ୍ରିୟ ଖାଇବାକୁ ଭଲ ପାଏ କଣ ଆମ ନିକଟରେ ଅଛି ଯେ ଆମେ ଦବା ସେମିତି ତମେ ଯାଅ ତଥାପି ମୁଁ ଦେଖୁଛି ଘରେ କଣ ବନ୍ଧୁ ଦ୍ୱାରକୁ ଖାଲି ହାତରେ ଯାଆନ୍ତି ନାହିଁ ଶ୍ରୀମତୀ ନା ନା ବାବୁରେ ଖୁଦ ଭଜା ଭାଜି ଦେଇଛି ଆପଣ ମାନଙ୍କର ଶ୍ରୀମତୀ ବାନ୍ଧି ଦେଇଛି ଗଣ୍ଠିଲିରେ କହିଲେ କଣ କଲ ତମେ ଗୋଟିକା ଓ ଧାମ ସାରା ସର ଲହୁଣୀ ଖାଏ ନା ତୁ ତୁ କରି ଫିଙ୍ଗି ଦିଏ ତାକୁ ଏ ଖୁଦ ବଜା ରୁଚିବ ସ୍ୱାମୀ ଆମ ଘରେ ଆଉ କଣ ଅଛି ଯେ ଦବା କହିଲା ନେଇଯା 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 ତାକୁ ନେଇଥା ଭଗବାନଙ୍କୁ ଶ୍ରଦ୍ଧାରେ ଯିଏ ଦବ ଭଗବାନ ତା ଗ୍ରହଣ କରିବେ ସେଇଠି ସ୍ୱାମୀ ଏଥିରେ ଖୁଜ ଭଜା ଅଛି ବାନ୍ଧି ନେଇ କରି ଚଳି ଯାଏ ସୁଦାମ ଜ୍ଞାନୀ ବାପା ମାନେ ଭଗବାନ ଜାଣିପାରନ୍ତି ଏ କଥା ଦ୍ୱାରୀ କହିବା ପୂର୍ବରୁ ଭଗବାନ ନିଜେ ଦୌଡ଼ି ଆସନ୍ତି ବେଳେ ଭଗବାନଙ୍କ ପାଦ ତଳେ ପଡ଼ିଯାଏ ସୁଦାମ କହିଲା ହେ ସଖା ହେ ସାଙ୍ଗ ହୃଦୟ ଦେବତା ସୁଦାମ ଭଗବାନ ଉଠେଇ ଦଉଛନ୍ତି କହିଲେ ନାଇଁ ସଖା ତମେ ମୋ ସଖା ତମେ ମୋର ବନ୍ଧୁ ସଖା ସଖା କେମିତି ଅଛ ସଖା ଏତେ ଦିନ ପରେ ମନେ ପଡିଲା ନା ସଖା ମନେ ପଡିବନି କିନ୍ତୁ ଗୋଟେ କାରଣ କହିଲା ବନ୍ଧୁ ଖୋଜିବାକୁ ଗଲି ନିଖିଳ जन्मे मत मिलू रे सखा मो भलिया साधारण काहाकु न मिलू मु गरीब तू काहे मते बरे रखिछु सखा तमे भूली जहा जहा उनकर सुख थिला वृंदावन रे ये सुख आउ मु पाउली द्वारावतीपुर रे आज मु राजा हिची सत
ଆଜି ଅଷ୍ଟପାଟ ମହିଷୀଙ୍କ ସେବା ପାଉଛି ସତ, ହେଲେ ହେଲେ କଣ ଅସୁବିଧା? ବାଲ୍ୟକାଳେ ଯୋଉ ସୁଖ ଥିଲା ସେ ସୁଖ ଆଉ କୋଉଠି ନାହିଁ। ସଖା କଲା ଗୋପ ଗୋପାଳୁଣୀ ମାନେ ଏବେ ତ ସୁଧେ ମନ ଆଉ ତୋର ମନ ଜାଣି ସେବ ହେଲେ ଅନୁଜ୍ଞାନ ଜାଣି ସେବ ହେଲେ ଅନୁଜ୍ଞାନ ତୋର ମନ ଜାଣି ସେବ ହେଲେ ଅନୁଜ୍ଞାନ। ଗୋପର ଗୋପାଳୁଣୀ ମାନେ ଯୋଉ ସେବା କଲେ ସେ ସେବା କେହି କରିପାରିବେ ନା। ଆପଣ ମାନଙ୍କର ସଂସ୍କୃତ ଭାଗବତ କହିଛନ୍ତି କୃତ ଯଦେ ଧାୟତେ ବିଷ୍ଣା ପ୍ରେତୟମ୍ ଯଜତେ ମତେ ତାପରେ ପରିଚର୍ଯ୍ୟରେ ଓଁ ନାମ ସଂକୀର୍ତ୍ତନ। ସତ୍ୟ ଯୁଗରେ ତପସ୍ୟାର ଫଳ, ତ୍ରେତାରେ ଯଜ୍ଞାଦି ସକଳ, ଦ୍ୱାପରେ ସେବା ବିଧିମାନ, କଳିରେ ନାମ ସଂକୀର୍ତ୍ତନ। ଦ୍ୱାପରରେ ସେବା କହିଲେ ସଖା କୁଆଡେ ଆସିଛ ଏ ଯାବତ କହୁନ, ଆଉ ଯଦି ଆସିଛ ମୋ ପାଇଁ କଣ ଆଣିଛ? ସଖା କଣ ଅଛି ହେ ଗରିବ ନିକଟରେ ତମ ପାଇଁ ମୁଁ ଆଣିବି? ସଖା ଏଇ ଦେଖ ଶ୍ରୀ କହିଲେ ନାହିଁ ଆପଣ ମାନଙ୍କର ସୁଦାମ, କହିଲେ ନାହିଁ ସୁଦାମ ମୁଁ କଣ ଆଣିଛି ବୋଲି। ଯୋଉ ପଦଟା ଆପଣ ମାନଙ୍କ ଆଗରେ ବୋଲିଥିଲି ହେଲା କହିଲା ତତେ କଣ ଅଛ କଣ ଆଣିବି? ତୁ ପୁରା ଅନ୍ତର୍ଯାମୀ সন্ত কবি ভীম বই কইলে অন্তর বেদনা জানিপার বলি নাম তুম অন্তর্যামী। শেষরে ভগবান নিজে কাখ তলে জাবুড়ি রখিথবা সুদাম সেই খুদ ভজা হে জ্ঞানী বাপা মানে ছড়েই আনিলে সরল বড়ি যে যাহাকু বাবু রুচই নাই সরল বড়ি যে যাহাকু রুচই নাই সুদামর খুদ ভজারে যাকু গোটিকা সরল বণি রুচে নাই হে জ্ঞানী বাপা মানে ধরিদেলে সেই খুদকু চাহিଛନ୍ତି ସମସ୍ତେ ଖାଇ ପକଉଛନ୍ତି ଭଗବାନ। କାହିଁକି ଏ କଥା କହୁଥିଲି ନା ଏଇ ଖୁଦ ଭଜା ପାଇଲା ପରେ ଭଗବାନ ଆପଣଙ୍କର ଗାୟକ କେଶରୀ ଉଦୟନାଥ ରଥ ଶର୍ମା କହିଲେ ଭକତୁ ଅଧିକ ସୁଧାକର ଧିକ ବିଶ୍ୱେ ଆଦର୍ଶ ଦେଖାଇ। ସେଦିନ ଆଦର୍ଶ ଦେଖେଇ ଦେଲା ସୁଦାମ। ବିଶେଷ ଘୋଷଣା ଗାୟକ ମହାଶୟଙ୍କର ଆଲୋଚନାରେ ଖୁସି ହୋଇ ବାଲିକୁଦିଆ କୁଳମଣି ଡାକୁଆ 51 ଟଙ୍କା ପୁରସ୍କୃତ କରିଛନ୍ତି। ଆଶା করে ସାଦରରେ ଗ୍ରହଣ କରିବେ। ବସୁଦେବଂ ସୁତଦେବ କଂସ ଚାଣୁର ମର୍ଦ୍ଦନମ୍ ଦେବକୀ ପରମାନନ୍ଦମ କୃଷ୍ଣ ବନ୍ଦେ ଜଗତଗୁରୁ। ସେଇ ଜଗତଗୁରୁ କୃଷ୍ଣ ଭଗବାନ ଏଇ 51 ଟଙ୍କା ପ୍ରଦାନ କରିଥିବା ପୁରସ୍କାର ଦାତାଙ୍କର କୁଳମଣି ଡାକୁଆ କୁଳମଣି ଡାକୁଆଙ୍କର ସର୍ବବିଧ କଲ୍ୟାଣ କରି ମହାପ୍ରଭୁ ସର୍ବାରିଷ୍ଟ ଖଣ୍ଡନ କରନ୍ତୁ। ସର୍ବେ ବୋଲନ୍ତୁ ଆନନ୍ଦେ ଗୋବା। ସାରେ ଇଆଡ଼ିକି ଟିକେ ଆସନ୍ତୁ ଆଜ୍ଞା, ଆସନ୍ତୁ ଆସନ୍ତୁ ଆସନ୍ତୁ। ଖାଲି ଶୁଙ୍ଗି ଦିଅନ୍ତୁ। ମାନେ ମାନେ ଶୁଙ୍ଗିଲେ ତ ଆପଣ ବାସ୍ନା ନେଇଗଲେ। ଆରେ କ'ଣ କରୁଛୁ? କାଳିଆ ନା ସେ ଟଙ୍କାଟା କାହାକୁ ଦେଇଥିଲେ? ଆରେ ସେ ଗାୟକଙ୍କୁ ଦେଇଛନ୍ତି, ଦେଇଦେ। ସାରେ ଆପଣଙ୍କୁ ଦେଇଥିଲେ? ଆପଣ ହଉଛନ୍ତି ଆମର ଠାକୁର ଦେବତା।
ନୀଳକନ୍ଦରରେ ଜଗତର ନାଥ ଜଗନ୍ନାଥ 60 ପଉଟି କ'ଣ ନଉଛନ୍ତି ଖାଉଛନ୍ତି ସେ ବାସ୍ନା ଖାଲି ଭୋଗ କରୁଛନ୍ତି ଆପଣ ସେମିତି ବାସ୍ନା ନେଇଗଲେ ଆମେ ପ୍ରସାଦ ପାଇବୁ ଆହା କି ଧନ୍ୟ ନେ ବାପା ଇଏ ସତ୍ୟନାରାୟଣ ଧନ କେହି ସମ୍ଭାଳି ପାରୁନାହାନ୍ତି ଆରେ ଭୁଲ ଲାଗିଲାଣି ଏଇଟା ସେଇ ସୁଦାମର ସ୍ନେହ ଦତ୍ତ ଖୁଦ ସଙ୍ଗେ ସଖା ଖେଦ ରାଜ ସମାଜ ଥିଲେ ଖାଇ ସ୍ନେହର ଖୁଦ ପାଇ ସେଦିନ ସୁଦାମ ଦରିଦ୍ର ଭଞ୍ଜନ ସୁଦାମର ଦାରିଦ୍ର ଦଶା କଟିଗଲା ବାପା ମାନେ ଦି ଗଲା ଆର୍ତି ଅର୍ଥାର୍ଥୀ ଜିଜ୍ଞାସୁ ଜାଣିବାର ଇଚ୍ଛା ଜିଜ୍ଞାସା କିଏ ସେ ଭକ୍ତ ଅର୍ଜୁନ ଜିଜ୍ଞାସା ଅର୍ଜୁନ ଜିଜ୍ଞାସା ପୁଅ ଗଜ ଆର୍ତି ସୁଦାମ ଅର୍ଥାର୍ଥୀ ଜିଜ୍ଞାସୁ ଆଉ କିଏ ଉଦ୍ଧବ ଉଦ୍ଧବ ଯେତେ ପଚାରୁଛି ଭଗବାନ କହୁଛନ୍ତି ଉଦ୍ଧବଙ୍କ ମନ ବୁଝୁ ନାହିଁ ଜଳେ ଦ୍ୱାରକା ନାଶ ଯିବା ମୋର ନିବାସ ମୁଁ ପୁଣି ଯିବି ନିଜ ନା ପ୍ରଭୁ କଣ କରିବି ନା ଛାଡ଼ି ଦିଏ ଦ୍ୱାରାବତୀପୁର ଶଳାତୁ ବଦ୍ରିକାଶ୍ରମ ନା କାହିଁକି ବଦ୍ରିକା ଯିବି କଣ ପାଇଁ ଯିବି କହିଲା ଆଶ୍ରମ ନାମେ ଏ ଜ୍ଞାନୀ ମଣ୍ଡଳୀ ଉଦ୍ଧବ କହୁଛନ୍ତି ଭଗବାନ କାହିଁ ଯିବି ମୁଁ ପୁଣି ଯିବି ମୋର ଉଦ୍ଧବ ପଚାରିଲା ଭଗବାନ ମିଛ କହୁନଟି କଣ କହୁଛ ମୁଁ ପୁଣି ଯିବି ମୋର ପୁରୀ ଏଇଟା କଣ ତୋ ପୁର ନୁହଁ ପ୍ରଭୁ ତମ ଯୋଉ ଦ୍ୱାରାବତୀରେ ଆପଣ ଅଛନ୍ତି ସେ ଦ୍ୱାରାବତୀ କଣ ଆପଣ ନୁହଁ ସେଇଟା ନା ରେ ଉଦ୍ଧବ ଏଇଟା ମୋ ପୁର ନୁହଁ ତାହେଲେ ପ୍ରଭୁ ତମ ପୁର କୋଉଟା ମୋ ପୁର ଯୋଉଟା ଏ ଯାବତ ସେ ଜାଗାକୁ ଚନ୍ଦ୍ର ଯାଆନ୍ତିନି ତମ ପୁରକୁ ଚନ୍ଦ୍ର ଯାଆନ୍ତିନି ସୂର୍ଯ୍ୟ ଯାଆନ୍ତିନି ସୂର୍ଯ୍ୟ ଯାଆନ୍ତିନି ଅଗ୍ନି ଯାଆନ୍ତିନି ଅଗ୍ନି ଯାଆନ୍ତିନି ପବନ ଯାଆନ୍ତିନି ପବନ ବି ଯାଆନି ଗ୍ରହ ତାରା ଯାଏନି ଗ୍ରହ ତାରା ବି ସେଇ ଯାଆନ୍ତିନି ଜାଗାଟା ହଉଛି ମୋ ପୁରରେ ତଥାପି ଉଦ୍ଧବ ଜାଣିପାରୁନି ପଚାରୁଛି ପ୍ରଭୁ ତ ପୁର କିଏ କହୁନୁ ପୁରଟା କୋଉଠି ଭଗବାନ କହିଲେ ଗୀତାର 15 ଅଧ୍ୟାୟ ଆପଣ ମାନଙ୍କର ଶ୍ରୀମଦ୍ ଭଗବତ ଗୀତା କହିଲା ନ ତ ଭାଷ ଏତେ ଶଶାଙ୍କ ନ ତଥା ମୋ ପରମ ଭାଷେ ସୂର୍ଯ୍ୟ ମୁଁ ଯୋଉଠି ରହେ ସୂର୍ଯ୍ୟଙ୍କର କିରଣ ପଡେନି ନ ପାବକ ପାବକ ଶବ୍ଦର ଅଗ୍ନି ଅଗ୍ନିର ଦାହିକ ଶକ୍ତି କାମ କରେନି ଚନ୍ଦ୍ର କାମ କରନ୍ତିନି ପବନ କାମ କରନ୍ତିନି କେହି ସେଠି ନଥାନ୍ତି ନଥିବେ ଚନ୍ଦ୍ର ନଥିବେ ତୁମେ ଯଦି ପଳେଇବ ତୁମ ପୁରକୁ ତାହେଲେ ମତେ ନେଇଯା ନା ଏ ପାଗଳ ଯିଏ ମୋ ଜାଗାକୁ ଥରେ ଯାଏ ଏବେ ମର୍ତ୍ତ୍ୟପୁରେ ଆଉ ତାର ଜନ୍ମ ହେବ ନାହିଁ ଯାଇଛି ଫେରି ନାହିଁ ପରା ଅଛି ମୋ ଜାଗାକୁ ଯିଏ ଯାଏ ଯଦ୍ଗତ୍ୱା ନ ନିବର୍ତ୍ତନ୍ତେ ଯିଏ ଯାଏ ଆଉ ମୋ
ମର୍ତ୍ତ୍ୟପୁରରେ ତାର ଜନ୍ମ ହୁଏନି ସେଇ ଜାଗାଟା ହଉଛି ମୋର। ତାହେଲେ ପ୍ରଭୁ ମୁଁ ତେବେ କ'ଣ କରିବି? ତୁ ପଳା ବଦ୍ରିକା ଆଶ୍ରମ। ପ୍ରଭୁ ବଦ୍ରିକା କହିଲା ଯିବି ଯେ ଯଦି ବଦ୍ରିକା ଯିବି ତାହେଲେ ଗୋଟେ କାମ କର, ଗୋଟେ କାମ ତୋ ପାଦର କଠାଉ ମତେ ଦେଇଦେ, ମୁଁ ମୁଣ୍ଡରେ ମୁଣ୍ଡେଇବି, ବଦ୍ରିକା ଚାଲିଯିବି। ଆଶ୍ରମ ନାମେ ବଦ୍ରିକା ଏଠେଇ ଦ୍ୱାପର ଯୁଗରେ ଉଦ୍ଧବକୁ ଦେଇଦେଲେ ପାଦୁକା। ସେଠି ଆଉ ଜଣେ ବୁଝୁନାହିଁ, ପଚାରୁଛି ବାରମ୍ବାର। ତ୍ରେତୟାରେ ଆଉ ଜଣଙ୍କୁ ପାଦୁକା ଦେଇଦେଲେ ଭଗବାନ। ଜାଣୁ ସେ କିଏ? ସେ ହଉଛି ଭରତ। ସେଠି ଭରତକୁ ପାଦୁକା ଦେଇଦେଲେ। ଭରତ ଅଡି ବସିଲା, ଭଗବାନ ତମେ ନ ଗଲେ ମୁଁ ଯିବି ନାହିଁ, ଅଯୋଧ୍ୟା ଧ୍ୱଂସ ପାଇଯାଅ, ମୁଁ କଦାପି ଯିବି ନାହିଁ। କହିଲେ ହେ ଭରତ ତୁ ମୋ ସାନ ଭାଇ ରେ। କହିଲା ଜଗତରେ ଭାଇ ଯିବିନି ପ୍ରଭୁ। ନା ରେ ବାପା ମୋ ପାଇଁ ଦେଇଛନ୍ତି ଜଙ୍ଗଲ, ତୋ ପାଇଁ ଅଯୋଧ୍ୟା। କହିଲା ଯଦି ଯିବି ତାହେଲେ ଗୋଟେ କାମ କରିପାରିବ ପ୍ରଭୁ। ନା କଣ? ନା ତମ ପାଦ ତଳର କଠଉଟା ମତେ ଦେଇଦିଅ। ଠକିଦେଲ ମତେ, ଠକିଦେଲ ନେ ଏ କଠାଉ ନେ। ଉଦ୍ଧବ ଯେମିତିଆ ମୁଣ୍ଡରେ ମୁଣ୍ଡେଇ ଥିଲା ଭରତ ମୁଣ୍ଡେଇଲା, ନେଇକି ନନ୍ଦୀଗ୍ରାମରେ ସିଂହାସନ ଉପରେ ଥୋଇଦେଲା। ପୂଜା କଲା କଠାଉ। ଏ ଦେଶରେ ପାଦର ପୂଜା ଜଗତରେ ମହାନ। ପ୍ରଭୁର ଅଭୟ ପାଦରୁ ଯିଏ ରେଣୁଟିଏ ପାଇଛି, ପାଦ ସ୍ପର୍ଶ ପାଇଛି, ଜଗତରେ ସେ ଅମର ହେଇଯାଇଛି। ଜ୍ଞାନୀ ବାପା ମାନେ ସେ ଭରତ ଜିଜ୍ଞାସୁ ଭକ୍ତ। ଦ୍ୱାପର ଯୁଗରେ ଉଦ୍ଧବ ପାଇଛି କଠଉ, ତ୍ରେତୟାରେ ଭରତ ପାଇଛି। ସତ୍ୟ ଯୁଗରେ ଜଣେ କଠଉ ପାଇବ, କଳିରେ ଜଣେ କଠାଉ ପାଇବ। ଦେଖିବା ପାଲା ବାଲା କହିବ ଆଜି ମୁଁ ଦିଟା ଯୁଗ କହିଛି କହିବ। ଜିଜ୍ଞାସୁ ଭକ୍ତ ହଉଛନ୍ତି ଏମାନେ। ଜ୍ଞାନୀ କିଏ? ଜଡ଼ ଭରତ ମୋ ଜ୍ଞାନରେ ନିପୁଣ, ଚତୁର୍ଥ ଭକତ ସେ। ଜ୍ଞାନ ଜଡ଼ ଭରତ, ତାଙ୍କଠୁ ଜ୍ଞାନୀ କେହି ନାହିଁ। ଜ୍ଞାନୀ ଏ ଜ୍ଞାନ ଯୋଗ ବଳେ ହେ ଜ୍ଞାନୀ ବାପା ମାନେ ଯେତେ ଅଛ। ଭରତ କହିଲେ ପ୍ରାୟ 3 ଜଣଙ୍କ ନାଁ ସାରା ଆଗେ ଆସିଛି। କଣ 3 ଜଣ କିଏ? ये देश आपण मान ये देशर ना होची भारत। वर्षाणम भारत श्रेष्ठ देशानम उत्कल समदेश देश नास्ति। ये देश ना कौन? ये देश ना भारत आज्ञा। काली जदि तो पुओ पचार बापा ये देशर ना जते बले भारत न थिला थिला कोन? मु कहबी इंडिया। भारत पे इंडिया पाला रे कथा छी। पाला काई कहू काली कहिथली। पाला जदि शिखिबा कथा नाही तले पाला काई कहू? पालारे लक्ष लक्ष टंका सारिबे आपण मान राति अनिद्रा हेबे। पालार किछि नूतन दिग्दर्शन कथा थिबा। ए देशर ना जते बले भारत न थिला कोन थिला? थिला कोन? इतिहास कहउछंती सिंधु। सिंधु सभ्यता सिंधु नदी कूल रे ए देश गढ़ी उठिथिला। अरे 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 मेसापोटा नदी कूल रे ग्रीक सभ्यता गढ़ी उठिथिला। नील नदी कूल रे मिस्र सभ्यता गढ़ी उठिथिला। वाह वाह ज्ञानी बापा ता पूर्व ए देश ना कोन था? कोन थिला आज्ञा? भागवत नवम स्कंदर अछि। कोन अछि? ए देश अजना भथिला भारत ये देश अजनाभ थिला भरत भारत हिला। ये देशर ना था अजनाभ। अजनाभ भरतरु भारत हिछि। को भरत? राजा
ଦୁଷ୍ମନ୍ତ ମା ଶକୁନ୍ତଳା ଠୁ ଯୋଉ ପୁଅ ଜନ୍ମ ହେଲା ସେଇ କହନ୍ତି ଭରତ। କିନ୍ତୁ ଆଉ କେହି ୟାକୁ ବି ଖଣ୍ଡନ କରୁଛନ୍ତି। ସେ କହୁଛନ୍ତି ଏ ଭରତ ନୁହଁ, ଭାଗବତ ଆଉ ଜଣେ ଭରତଙ୍କ ନାଁ ଆପଣ ମାନଙ୍କର କହୁଛନ୍ତି ଜ୍ଞାନୀ ବାପା ମାନ। ସେ ଯୋଉ କଥା ଆଉ ଚ୍ୟାନେଲ ତ ଲାଗିଛି, ଚ୍ୟାନେଲ ବାହାରକୁ କଥା ଛାଡି ପାରୁନାହିଁ। ମାନେ ମା ମାନ ଏ ଦେଶ ଭାରତରୁ ଭାରତ ହେଇଛି। ସେ ଜଡ଼ ଭରତ ହୁଅନ୍ତୁ, ସେ ରାଜା ଦୁଷ୍ମନ୍ତଙ୍କ ଭାଇ ଏ ପୁଅ ଭରତ ହୁଅନ୍ତୁ, ରାମଙ୍କ ଭାଇ ଭରତ ହୁଅନ୍ତୁ। ତିନି ଜଣ ଭରତ। ଆଉ ଜଣେ ଭରତ ଅଛନ୍ତି ଯିଏ ନାଟ୍ୟ ଶାସ୍ତ୍ର ଲେଖିଛନ୍ତି, ଯାହାଙ୍କୁ ଭରତ ମୁନି କୁହାଯାଏ। ଜ୍ଞାନୀ ବାପା ମା ପୁଅ। ତାହେଲେ ଭକ୍ତ କେତେ ପ୍ରକାର? ଭକ୍ତି ୟାର ମୂଳ କିଏ? ଭଗବାନ। ମୂଳ ହଉଛନ୍ତି ଭଗବାନ। ସେ ଭକ୍ତ ହଉ ବା ଭକ୍ତି ହଉ, ଭଗବାନ ନାହାନ୍ତି ତ କିଛି ନା। ଯୋଉଠି ଭଗବାନ ଅଛନ୍ତି ସବୁ ଅଛି। ସେ ମହାପ୍ରଭୁ ବିଶ୍ୱନିୟନ୍ତା ବିଶ୍ୱପିତା ସତ୍ୟନାରାୟଣ ସ୍ୱାମୀ ମା ଜଗଦମ୍ବେ ଆପଣ ମାନଙ୍କର ମଙ୍ଗଳ କରିବା ସହିତ ବାଲିକୁଦିଆ ଗ୍ରାମର ମଙ୍ଗଳ ହଉ, ମା ଭଉଣୀ ମାନଙ୍କର ମଙ୍ଗଳ ହଉ, ସବୁ ପିଲାମାନଙ୍କର ମଙ୍ଗଳ ହଉ, ଉଭୟ ପଟ ପାଲାଚାର୍ଯ୍ୟଙ୍କର ମଙ୍ଗଳ ହଉ, ଲାଇଟ୍ ମାଇକ୍ ବାଲା ଚ୍ୟାନେଲ ଭାଇ, ରୋଷେୟା ଭାଇ ସମସ୍ତଙ୍କର ଭଗବାନ ମଙ୍ଗଳ କରନ୍ତୁ। ସର୍ବେ ବୋଲନ୍ତୁ ଆନନ୍ଦେ କୋବାର। मते आंटी जानिचु धरची कौन मु सुदर्शन चक्र खाली घिरी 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 हबो बुली रे तू मते अंटुचु नहीं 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 मुसारे ताकू कहउथली बस पड़ियो ना दी पर आइसक्रीम आगले मु देलिनी बोली राखुनी तू आइसक्रीम पाई रागुची मु आ कोन पे रागु तकू सारे आपण बसण बसैले हां आमे पाळी धरिलु पाळी धरलो झांजो बाड़ेलो आज्ञा से मृदंग बाड़ेला ता भितरे गोटा जिंस भूल कला कोन भूल कला से मते तेरछै गिर नेला तते काई के तेरछै गिर नेला की जानी कोन पाई ए तेरा करे हां अरे तो बापा जे मो बापा से संपर्क आमर खराब है पप्पू तो बापा जे मो बापा से नो तो बो जे मो बो से नो अरे तो दादा जे मो दादा से नो मना करछि अरे तो खुड़ी जे मो खुड़ी से नो अच्छा तो अप्पा जे मो अप्पा कौन से नो तो पीसा जे मो पीसा से नो तू मर्तोर मने थबो तम सगड़ आमे नौचु आम बलद तमे नौ न अच्छा एते संपर्क तो साली जे भी मो साली से अच्छा तो स्त्री जे मो बस चुप करके बस हे ज्ञानी मंडली मु आपण मान को आज गोटे सुंदर कथा वस्तु भितर प्रवेश करेबी आज्ञा तुम माने समस्त अछ हां मु ता बापा ढो आरंभ करी साली जाके गली हां कला सेटा काई नाही करबी ए काढ नंदी घोषर ए
ଜାଣିଛୁ ଧରିଛି କ'ଣ ମୁଁ ସୁଦର୍ଶନ ଚକ୍ର সেটা ঝাঞ্ঝ ଖାଲି ଘିରି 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 ହବ ବୁଲିବରେ ତୁ ମତେ ଅଣ୍ଟୁଛୁ ନାଇଁ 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 ମୁଁ ସାର୍ ତାକୁ କହୁଥିଲି ବସ୍ ପାଡ଼ିବ ନା দ্বীপরে আইসক্রিম আগলে মু দেলিনি বলি রাখুছিনি ତୁ ଆଇସ୍କ୍ରିମ ପାଇଁ ରାଗୁଛି ମୁଁ ଆଉ କ'ଣ ପାଇଁ ରାଗୁଛି ତାକୁ ସାରେ ଆପଣ ବସାଣ ବସେଇଲେ ହଁ ଆମେ ପାଳି ଧରିଲୁ ପାଳି ଧରିଲ ଝାଞ୍ଜ ବାଡ଼େଇଲୁ ଝାଞ୍ଜ ବାଡ଼େଇଲ ଆଜ୍ଞା ସେ ମୃଦଙ୍ଗ ବାଡ଼େଇଲା ସେ ମୃଦଙ୍ଗ ବାଡ଼େଇଲା ତା ଭିତରେ ଗୋଟାଏ ଜିନିଷ ଭୁଲ କଲା କ'ଣ ଭୁଲ କଲା ସେ ମତେ ତେର୍ଛେଇକିରି ଅନେଇଲା ତତେ କାହିଁକି ତେର୍ଛେଇକି ବନେଇଲା କେଜାଣି କ'ଣ ପାଇଁ ଏତେ ରାଗରେ अरे तो बापा जे मो बापा से संपर्क आमर खराब बापू तो बापा जे मो बापा से नो तो बो जे मो बो से नो अरे तो दादा जे मो दादा से नो মনা করছি अरे तो खुड़ी जे मो खुड़ी से नो अच्छा तो अप्पा जे मो अप्पा कौन से नो तो पीसा जे मो पीसा से नो तू मर्तोर मने थब तम सगड़ आमे नौचु आम बलद तमे नौ न अच्छा एते संपर्क तो शाली जे भी मो शाली से अच्छा तो स्त्री जे मो बस बस चुप करके बस एठी हे ज्ञानी मंडली मु आपण मान को आज गोटे सुंदर कथा वस्तु भितर प्रवेश करेबी आज्ञा तुम माने समस्त अछ हां मु ता बापा ढु आरंभ करी शाली जाके गली हां कला सेटा का नहीं गली ए केड़े माया किए जानिबो ए माया भगवान कहले गोटे बाट अछि तमे कहि देले हो ना कौन बाट अछि कान्हा बाटटा कहबी जे मो ना कोठी कहबो है नहीं सिमती का ला जेते बेले तम बापा ना धरी दुर्योधन तो कहिबो से कहिबा इले सहे गोलक पुत्र परा तमे कहि देबा तम बापांग ना धरी जेते बेले दुर्योधन कहिबे सेते बेले तमे कहिबो कौन कहिबे भीम भाई तुमको जेते बेले कहिबे बस पवन पुत्र कहबा बसुचिया गोलक पुत्र कौन कहलो कान्हा कौन कहलो आउ थरे कह मते मन पडुनी मोर तमे किए की मु भीम कौन तमे भीम हो कान्हा देखुन भीम भलिया चेहरा मोर नानी ओ तम चेहरा ठीक भीम भलिया कटौची भीम हवा पाई हेले महाभारत देखिछु गोटा बड्ड उच्चा लोकटा भीम आम पंचायत भितरे भुवनेश्वर मास्टर आसी सिलेक्शन करती भीम पाठ पाई मते तुमको भीम पाठ पाई आज्ञा भीम हवा कहले गोटा उच्चा लोक आज्ञा होनी उच्चा उच्चा हे जाए मुही मो आइडिया बोल रही आइडिया हाँ कौन आइडिया करो गमबुट पिंदी दिए मुही मोटा मोटा हवा पाई हेले छटा स्वेटर व्यवहार करे मुही हे जाए मोटा तम निश निश चित्रालय आने भड़ा रे मु निश रा भीम को बतई देले भगवान कृष्ण तो यार दिन आरंभ हुए राजकार्य ज्ञानी बापा माने ये आपण मानकर पांडव मान जेते बेले आसंती पूर्ववत अपमान देई ये पांच भाईंकर बापा ना धरी दुर्योधन अपमानित करे जाइछंती धर्मराज युधिष्ठिरंकर बापा ना द्वितीय जेते बेले कहला बस हे पवनर पुआ बसुछि हे गोलख पुत्र पाटी बोन आओ अपमान नहीं पारिबनी मते मु द्वितीय पांडव भीम कहूछि बस हे गोलख पुत्र कहला विचलित सत सिंह चारो
ଦୁର୍ଯ୍ୟୋଧନ ବିଚଳିତ ବହିଲା କିଚକବଦ୍ଧ କବି ହେଲେ ଗଙ୍ଗାଧର ମେହେର ବିଚଳିତ ଶତଶୃଙ୍ଗ ଯାର ଶିଶୁନାଥ ଯାର ଖାଲି ଗୋଡ଼ ବାଡ଼ିଆ ପିଲାଦିନର ଶତଶୃଙ୍ଗ ପାହାଡ଼ର 100ଟା ଶୃଙ୍ଗରୁ ଗୋଟା ଶୃଙ୍ଗ ଭାଙ୍ଗି ଦିଏ মেদিনী কম্পাই যার গোদা দেখি যার দ্বিতীয় নাম অপমান অপমান পাইলা দুর্যোধন চিন্তা কলা মু গোলে পুଅ কোন কহিলা এ কথা কিଏ কইব চক্ষুর বন্ধু চক্ষু সন্তান বন্ধু পিতা মাতা বন্ধু পিতা মাতা সন্তান বন্ধু পিতা মাতা মা জানে বাপ মন জানে বাপ কলা মা কু পচারি हे ज्ञानी बापा मान हे पिला मान जेते अछ दुनिया रे मा ठुकेई बड़ नह कह दुनिया रे किए मा भोली दुनिया रे किए मा भोली आछि ना बड़ बसुधर भोले माते ना बड़ कला मा कु पचारी भी मा कहि परिबो मु गोले को पुओ अर्थ कोन जाई मा पाखरे पहुंचला पाची जाऊ बाळो नई जाऊ अंटा मा कहिबो कालीर पिलाटा मा मा अरे दुजई रे कुआडे आसिलु लो धन काईके भली डाकरे काईके एमितिया होउतु तू तिरे दूर जिगरे गुरुजी अरे हे तो बेकरे जो ये सुवर्णन माळ ये माळ की सुंदर देखा रामा दुर्जा मु गोटा कथा पचारे को तते आसी कौन जे पचारिबु अरे मु तो मां तू मो पुओ कौन ओटा पचारिबु एथरे कौन अछि पचारे नयागढ़ जिलार गर्व गौरव संकीर्तन गणेश संकीर्तन गायक भागवत प्रधान भवतरंगिणी पार हवा पाई दुई पटे छंती दुई ना दुई पटे तंते दुई ना दुई पटे तंते दुई ना गोटे तो पुरुना आउ गोटे नुआ गोटे तो पुरुना आउ गोटे नुआ जणे भारी जाकू जणे मा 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 कीर्तन गणेश भागवत प्रधान भवतरंगिणी पाई दुईटी डंगा भगवान नाम पाई रखिछंती जणे मां आ जणे स्त्री पेटे खाइथिले एभली शब्द कहि देई परिबे नै कीर्तन गणेशंकर पद को ओडिसार कलाकार माने गाई आज्ञा कोटी कोटी टंका इनकम करछन हां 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 से कीर्तन वाला ही पारंती आज्ञा किंतु तांको पद से तांकर जो कवित्व से तांको पाद तले अनंत बार प्रणाम हां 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 पेटे खाइथिले मोटे खाई नाही मा को कहूथिबो खा खा मां कहूथिबो खा खा मां कहू भारी जाकू थोरे खाइबा मागिले थोरे खाइबा मागिले केते खाऊ हुआ छो दादा केते खाऊ छो मा तते गोटे कथा पचारबे कछि पचार न मुंड ऊपर हाथ रखी सत कहलु अरे कौन एमती कथा सत कह मा मु जा पचारबी तू सत कहबू मु सत कहबी तो मां परा तू कौन चिन्हिनु मो मां सेति माँ माने बसिछ जदि पुअर केही मंगल मना सुछ ताले पुओ को सत्य कहि दियंतु
ସତ କହିଲେ ଆପଣଙ୍କ ଡଙ୍ଗାଟା ଧର୍ମ ବାଟରେ ପହଞ୍ଚିବ। ମିଛ କହିଲେ ପୁଅର ଜୀବନ ଅନ୍ଧକାର ହେଇଯିବ। ସତ କହିବାକୁ କିଏ ଡରିବି ସତ କହି ପଛେ ମଲେ ମରିବି ସତ କହି ମୋତେ ଏତିକି ଶିଖାଅ ସାହିଏ ମୋର ଧନ ଜନ ଲୋଡ଼ା ନାହିଁ। ଯେତିକି ମୋର ମଉସା ମାନେ ବସିଛନ୍ତି, ଆମ ସାର୍ ବସିଛନ୍ତି, 5 ଦିନ ଯଥେଷ୍ଟ ସେବା ପାଲାବାଲାଙ୍କୁ ଯୋଗେଇଥିଲେ ପଣ୍ଡୁଶ୍ୱର ଗାଁରେ। ଯୋଉ ରାମକୃଷ୍ଣ ନନ୍ଦଙ୍କର ଏ କାଳଜୟୀ କବିତା ମଉସା ଶେଷ ପଦରେ କୁହାଯାଇଛି ମୋତେ ଏତିକି ଶିଖାଅ ସାହିଏ ମୋର ଧନ ଜନ ଲୋଡ଼ା ନାହିଁ। କିଏ ଜଗତରେ ଧନ ଜନ ଲୋଡ଼ା କରୁନାହିଁ ଆଜ୍ଞା। ସିଆଡେ କୁଆଡେ ଗଲ? ଜଗତରେ ସମସ୍ତଙ୍କର ଧନ ଜନର ଆବଶ୍ୟକତା ଅଛି, ତଥାପି ଜୀବନରେ ସତ୍ୟ କୁହନ୍ତୁ। ସତ୍ୟରେ ମରିବି ସତ୍ୟରେ ତରିବି ଏହି ଆଜ୍ଞା ମତେ ହେ ଭୀମ ଭୋଇ ମତ ମଣ୍ଡଳେ ଯଶ ପରଶର ମା ଦୁର୍ଯ୍ୟୋଧନ ସତ କହ ମା। କଣ କହିବି? ସବୁଦିନ ପରି ଆଜି ରାଜସେବାକୁ ମଧ୍ୟ ଆମେ ଯାଇଥିଲୁ। ହଁ ସବୁଦିନ ପରି ମୁଁ ଅପମାନିତ କରେ ପାଣ୍ଡବମାନଙ୍କୁ, ହେଲା। ସେ ମୋତେ ଆଜି ଅପମାନ ଦେଇଛନ୍ତି। ଅପମାନ? ତତେ ପୁଣି ଅପମାନ? ମା ହଁ ମୁଁ ପଚାରୁଛି ହଁ। ମୋ ବାପା କିଏ? ଇଏ ଆଜି କୁଆଡ଼ୁ କ'ଣ ଗୋଟେ ଶୁଣିଛି। ମୁଁ ଯଦି ସତ ନ କହିବି ତାହେଲେ ଏଇ ମା ଜୀବନଟା ସାର୍ଥକ ହେଇପାରିବନି। ସେଇ ହଉଛି ଗାନ୍ଧାରୀ, ଯିଏ 100ଟି ପୁତ୍ରର ଜନନୀ ହେଇ ମଧ୍ୟ କୋଟି ମନ ପ୍ରାଣକୁ କିଣିନେଲା। ଆପଣମାନେ ଯଦି ପଢ଼ିଥିବେ, ମୋ ବୟସରେ ଆପଣମାନଙ୍କର କାହାକୁ 50, 55, 60 ବର୍ଷ ଭିତରେ ହେଇଥିବ, ଗୋଟେ ଗାନ୍ଧାରୀର ଆଶୀର୍ବାଦ ଗୋଟେ କବିତା ଥିଲା ଆପଣମାନଙ୍କର, ଯାହାର ରଚୟିତା ବାଳକାଟି ବିଶ୍ୱନାଥପୁରରେ ଜନ୍ମ ହେଇଥିଲେ କାଳିନ୍ଦୀ ଚରଣ ପାଣିଗ୍ରାହୀ, ଆପଣମାନଙ୍କର ଓଡ଼ିଶାର ପୂର୍ବତନ ମୁଖ୍ୟମନ୍ତ୍ରୀ ନନ୍ଦିନ ଶତପଥୀଙ୍କର ଯିଏ ହେଉଛନ୍ତି ବାପା, ବର୍ତ୍ତମାନ ତଥାଗତ ଶତପଥୀଙ୍କର ଯିଏ ହେଉଛନ୍ତି ଅଜା। କ'ଣ କହିଥିଲେ? ଯାଅ ବୀରରଣେ ଧରଣୀ ବକ୍ଷୁ ପାପ ରାଶି ହେଉ ଜଗତେ ଧର୍ମ ରହେ ଜୟ। ଏନି ବାପା ସେଦିନ ଦୁର୍ଯ୍ୟୋଧନ ପଚାରୁଛି ଗାନ୍ଧାରୀ ଏତେ ମିଛ କହିପାରିବନି। କହିଲା ବାପାରେ ତୋ ବାପା କଥା ଯଦି ପଚାରୁଛୁ, ତୋ ବାପାଙ୍କୁ ବିବାହ ହେବା ପୂର୍ବରୁ ମୁଁ ଥିଲି ଅମାବାସ୍ୟା ଦିନରେ କନ୍ୟା ଜନ ମିଲା ହୋ ଜନ ମିଲା ମୁଁ ଅମାବାସ୍ୟା ଦିନରେ ଜନ୍ମ ହେଇଥିଲି, ମତେ ପତିତା ଦୋଷ ଲାଗିଥିଲା। କହିଲା ଯାହାକୁ ଏ ବିବାହ ହେବ ତା ସ୍ୱାମୀ ମରିବ ସେ ମରିବ। ଆରେ ବୈଧବ୍ୟ ମୋର ବୈଧବ୍ୟ ଦୋଷକୁ କାଟିବା ପାଇଁ ସେଦିନ ମତେ ଗୋଟିଏ ସାହାଡ଼ା ଗଛ ସହିତ ବିବାହ କରା ଦିଆଯାଇଥିଲା, ଯାହାଙ୍କର ଅନ୍ୟ ନାମ ହଉଛି ଗୋଲକ। ତେଣୁ ତୁ ହଉଛୁ ସେଇ ଗୋଲକଙ୍କର, ତୋ ବାପା ପ୍ରଥମ ବାପା ହଉଛନ୍ତି ଗୋଲକ। ଆଉ ୟାର ମୂଳ ସିଏ ବୁଢା କିଏ? ଗାନ୍ଧାରର ରାଜା ସୁବଳ। ମୁଳୁ ମାଇଲେ ଯିବ ସରି ଦେବଙ୍କ ସଙ୍ଗେ କିମ୍ବା ଗଳି ଦେବଙ୍କ ସଙ୍ଗେ କିମ୍ବା ଗଳେ ସଙ୍ଗେ କିମ୍ବା ଗଳେ। କୁଡ଼ିଆଏ ଅନ୍ନ ଦେଇ ପଥର ଘରରେ ସେଦିନ ଗାନ୍ଧାର ରାଜା ସୁବଳ ବଞ୍ଚେଇଥିଲା ଏଇ ପୁଅକୁ। ଜ୍ଞାନୀ ବାପା ଏଥିପାଇଁ ଏତେ ବାଟ ଆପଣମାନଙ୍କୁ ଆଣିବାକୁ ପଡ଼ିଲା। ଜ୍ଞାନୀ ବାପା ମାନେ ସେଇ ଇଏ ଦୁର୍ଯ୍ୟୋଧନ, ଗୋଟିଏ ପଟେ ଆପଣମାନଙ୍କର କୌରବ ସେନା, ଅନ୍ୟ ପଟେ ହଉଛି ପାଣ୍ଡବ ସେନା।
केते दिन सार महाभारत युद्ध हब गीतार अध्याय संख्या महाभारत पर्व संख्या जगन्नाथ को देखा गले केते नला जेते पुराण अच्छी से पुराण मूल पुराण 10 पुराण शिव परमर भेटा भेटी लगी ये अष्टादश पुराण महाभारत युद्ध आरंभ गोटे पटे कौरव सेना आ गोटे पटे पांडव सेना सैन्य केते 18 अक्षौणी गोटा अक्षौणी केते सारे गोटा अक्षौणी किए कहबो केते बोली र पंडुसर रे सोना भाईना र मोर गोटा राती पला एई गोटे अक्षौणी ऊपर र गोटा अक्षौणी केते आज्ञा 2,18,700 गुणितक 18 भाई माने मोबाइल थबो बाड़े दियंतु 18 अक्षौणी सैन्य ठियाबा पई सर से कुरुक्षेत्र जगह अछि ना जगह अछि ना ना सार से कथा कौरव पार्श्व रे बेला 11 अक्षौणी 11 अक्षौणी पांडव पाखरे खाते कौरव पार्श्वर सेनापति से दिन किए आज्ञा कौरव पार्श्वर प्रथम सेनापति होउचंती पितामह भीष्म पांडव पक्षरे प्रथम सेनापति हेले अर्जुन पुरे युद्ध आरंभ हब हां आक्रमण रा ला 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 अरे तू कितने नाट्य करनु रे युद्ध हबो 18 दिन युद्ध नियम कौन नियमटा कहब हुगुला रखिबिनी ना ये बंधु आसिक खिलेनी पकेबे युद्धर गोटा नियम तैयारी हला कला नियतनी निद्रित शोइबा लोक को मारिबनी मारिबनी नियस्त्र नियस्त्र अस्त्रहीन लोक को मारिबनी अबला बड़ा नारी की मारिबनी मारिबनी से वृद्ध बुढ़ा लोक को मारिबनी मारिबनी बुढांगु बालक बालक पिलांगु मारिबनी पिला को मारिबनी अरे केते नियम एमानंकु जश करिले लागिबो वीर जशरे कलंक गोटाए पटे पांडव सेना अन्य पटे कौरव सेना ज्ञानी बापा माने युद्ध आरंभ होला प्रथम रु कौरव मानकर सेनापति पितामह भीष्म युद्ध केते दिन सही कर्ण बही कवि हेले गायक केशरी उदयनाथ रथ शर्मा कला 10 दिन युद्धे बंधु पल्लादी देखिबा 10 दिन युद्धे
ଜାନୁଆରୀ 26 ରେ ମୁଣ୍ଡରୁ ଚୂଳ ପଳେଇଲା ସିନା ଏ ବୁଦ୍ଧି ପଳେଇଲାଣି। ସାରେ ବୁଦ୍ଧି କଣ ଗଲା? ଆମ ଗାଁରେ ଜାନୁଆରୀ 26 ଦିନ ସାରେ ପିଲା ଯାଉଥିଲେ ଦାଣ୍ଡରେ। ବଡ ପିଲା ଆଗରେ ଯାଉଥିବେ। ସେଦିନ ପାଲା ବନ୍ଦ ଥାଏ, ମୁଁ ଗାଁରେ ଥାଏ। ହଁ ଆଜ୍ଞା ମୁଁ ଦେଖିବାକୁ ଗଲି, ଆମର ସବୁ ଛୋଟ ଛୋଟ ପିଲା ଯେତେ ହଁ ପଛରେ ଖାଲି ଜୟ ଜୟ, ସିଏ କହୁଛନ୍ତି ଜାନୁଆରୀ 28 କି, ଇଏ କହୁଛନ୍ତି ଜୟ। ମୁଁ ସେଇଠୁ ଶିଖିଛି ନା ଆଉ। 10 ଦିନ ଯୁଦ୍ଧେ ଅର୍ଜୁନ ଆଉ ପିତାମହ ଭୀଷ୍ମଙ୍କ ମଧ୍ୟରେ ହେଲାଣି ଜ୍ଞାନୀ ବାପା। ହେଲେ ଅର୍ଜୁନର କୌଣସି ଶକ୍ତି ପିତାମହ ଭୀଷ୍ମଙ୍କୁ ପରାସ୍ତ କରିବାରେ ସହାୟକ ହଉନାହିଁ। ବିଶେଷ ଘୋଷଣା ଗାୟକ ମହାଶୟଙ୍କର ଆଲୋଚନାରେ ଖୁସି ହୋଇ ରବୀନ୍ଦ୍ର ସ୍ୱାଇଁ ଆଉ କୃଷ୍ଣଚନ୍ଦ୍ର ଜେନା ଇଏ 200ଟି ଭାରତୀୟ ମୁଦ୍ରା ପ୍ରଦାନ କରିଛନ୍ତି। ଆଶା କରି ସାଦରରେ ଗ୍ରହଣ କରିବେ। ସେ ବାହାରେ ଦେଖୁଛନ୍ତି। ଡାଇରେକ୍ଟ ଟେଲିକାଷ୍ଟ ହଉଛି। ଆମକୁ ଦେଖୁଛ ନା ନାଇଁ? କୃଷ୍ଣାୟ ବାସୁଦେବାୟ ହରେ ପରମାତ୍ମନେ ପ୍ରଣତଃ କ୍ଲେଶନାଶାୟ ଗୋବିନ୍ଦାୟ ନମଃ ନମଃ। हे ज्ञानी मंडली से पुरस्कार दाता रवींद्र बाबू ଆଉ कृष्ण बाबू भगवान तांकर मंगल करंतु, तांको सर्वारिष्ठ खंडन हो, तांको परिवार मंगल हो। सेई दूर रे थाई मध्य भगवान को नाम श्रवण करुथबारु जोठी रहिले भी अंधारे गुड़ खाइले जा, आलू रे खाइले से। ଖାଇଲେ ସେଇଆ, ତାଙ୍କୁ ଟିକେ ବେଶୀ ମିଠା ଲାଗୁଥିବ। 10 दिन युद्ध होलानी ज्ञानी मंडली ଆଜ୍ଞା पारु नाही अर्जुन पितामह भीष्म को परास्त करी। जेतेबेले पितामह भीष्म एक सर छाड़ी देले, सर टिजे बारे अर्जुन उपरे तहु जो मारी गला। पंडित मंडली पृथ्वी जे जली गला। 10 दिन जो दिन युद्ध पितामह भीष्म गोटे सर ताड़िले। सरर तेज एते थिला जो तेज को प्रतिहत करि पारु नाही आपण मानकर तृतीय पांडव अर्जुन। सररे सते जली गला भली लागुछि। देखला प्रभु प्रभु रक्षा करो सारथी ही बसिथिले कृष्ण। पुओ मारी आसुछि सरटा, आखि आगरे पड़िछि एक भंगा रथर चक्र। धरि देले आपण मानकर भगवान कृष्ण। आतए सर आगरे चक्र देखाई देले, अडई देला पितामह भीष्म। भगवान हे भगवान कौन करुछंती आपण? कौन कल धरिबी नाही अस्त्र हरि मार धरि नाही अस्त्र हरि मार धरि अस्त्र तू पेछे अदृश्य पड़े कहते आपण मानकर पिता भीष्म कहले प्रभु मु जानिछि आपण भगवान आपण एड़े अन्यायी कौन अन्याय करूनांती आपण? जो दिन ए दुर्योधन जाइथला आपण को डाकिबा पाई से दिन कहिथले परा धरिबी नाही अस्त्र हरि मार धरि अस्त्र पेशी हरि अस्त्र पेशी अदृश्य आपण कहिथले अस्त्र धरिबेनी परा कौन करूछ? चकट पड़ी तले ताको आपण देखाई देले मो सरटा को प्रतिहत कर देले पितामहर भीष्मर बल वृद्ध सब स्तंभीभूत हो गला। भगवान हसी देले पितामह भीष्म आश्चर्य भगवान हसी देले चकटा पड़ी गला तले केही जानि पारेनी अस्त्र अस्त्र बाटे पड़ी गला। ज्ञानी बापा भगवान देखिले ये अर्जुन भली 100टा अर्जुन हेले
ପିତାମହ ଭୀଷ୍ମକୁ ମାରିବାର କ୍ଷମତା ଏ ପାଖରେ ନାହିଁ। ମାରିବ ଜଣେ, ସେ ଅପେକ୍ଷା କରିଛି କେତେବେଳେ ପିତାମହ ଭୀଷ୍ମଙ୍କର ପ୍ରାଣ ମୁଁ ନେବି। ସେ କିଏ? ଆପଣ ମାନଙ୍କର ଜଣେ ଅବସର ପ୍ରାପ୍ତ ସବ୍ କଲେକ୍ଟର, ଯାଙ୍କ ଘର କୋରାପୁଟରେ ଭାଗୀରଥୀ ସାର୍। ସେ ଇଚ୍ଛା ସେ ପୁରିଲା ଅମ୍ବା ହେଲା ଶମ୍ଭୁ ତାରେ ହେଲା ସମ୍ଭୁତା ଖଣ୍ଡି ରୂପରେ ପାଞ୍ଚାଳ ରାଜ୍ୟ ଦ୍ରୌପଦ ସୁତା ଦ୍ରୌପଦ ସୁତାରେ ଦ୍ରୌପଦ ସୁତା ଦ୍ରୌପଦ ସୁତା ଦ୍ରୌପଦ ସୁତାରେ ଦ୍ରୌପଦ ସୁତା ଦ୍ରୌପଦ ସୁତା। ବହିଟା କାନରେ ପଡ଼ିନଥିବ ବନ୍ଧୁ। ବଇନା ଭୀଷ୍ମ ଅବସର ପ୍ରାପ୍ତ ଜଣେ ସବ୍ କଲେକ୍ଟର ଭାଗୀରଥୀ ସାର୍ ଯାଙ୍କର କୋରାପୁଟ। ଏବେ ଆମ ପାଲା ସମ୍ମିଳନୀକି ଆସିଥିଲେ। କହିଲେ ଲମ୍ବୋଦର ବାବୁ, ମୁଁ ଆପଣଙ୍କ ପାଲା ଦେଖେ, ଟିଭିରେ ଦେଖିଛି, ୟୁଟ୍ୟୁବରେ ଦେଖିଛି, ମୋତେ ଆପଣ ଜାଣିନାହାନ୍ତି। ମୁଁ ସବ୍ କଲେକ୍ଟରରୁ ଏ ଅବସର ନେଇଛି, ଏ ବହିଟିଏ ଲେଖିଛି, ଯଦି ଦି ଚାରି ଧାଡ଼ି କୋଉଠି ପଢ଼ିବ ତାହେଲେ ମୋ ଶ୍ରମ ସାର୍ଥକ ହବ। ବହିଟିଏ ଧରେଇଥିଲେ, ନୂଆ ବହିଟା ଆଜ୍ଞା। ଶେଷ ଇଚ୍ଛା ଶେଷେ ପୁରିଲା ଅମ୍ବା ହେଲା ସମ୍ଭୁତା ରେ ଅମ୍ବା ହେଲା ସମ୍ଭୁତା ଖଣ୍ଡି ରୂପରେ ପାଞ୍ଚାଳ ଦ୍ରୌପଦ ସୁତା ସେ କିଏ? ये काशी राजा कन्या अम्बा अंबिका अंबालिका। ये अम्बा ये गंगार झास देछि, जन्म होइछि श्रीखंडी भावरे। ये मारियो पितामह भीष्म को। भगवान कृष्ण थिले आखि ठारी देले, श्रीखंडी रथ आगरे जाई ठिया हला। मला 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 लो मा। हे दिन रे बसंत आमे आमे राती रे बसंती। दिन रे बसंत आमे राती रे बसंती। दिन रे मळयो आमे आमे राती रे माळते। दिन रे मळयो आमे आमे राती रे माळते। कुळ रहेलु ना से कुळ रहेलु। ए कुळ रहेलो ना से कुळ रहेलो। कुळ रहेलु ना से कुळ रहेलु। ए कुळ रहेलो ना से कुळ रहेलो। अरे विधाता तू एकी कलो। ए हाय रे विधाता तू एके कलो। अरे हाय रे विधाता तू एके कलो। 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 बोललो मा। रथ आगरे जे श्रीखंडी पंडिते आसी परा दौड़िला। देखि करी पितामह भीष्मकर सर हातरू धरिला। ଦେଖିଦେଲେ ପିତାମହ ଭୀଷ୍ମ ଶ୍ରୀଖଣ୍ଡୀ ଆସୁଛି। ଶପଥ ଥିଲା ଜୀବନରେ ତୃତୀୟ ଲିଙ୍ଗୀ ସହିତ ଯୁଦ୍ଧ କରିବେ ନାହିଁ। ସରଟାକୁ ପିଙ୍ଗି ଦେଲେ। ଭଗବାନ କହିଲେ ମାର ମାର ମାର। ଏତେବେଳେ ପରା ବୀର ଅର୍ଜୁନ ସରଟାକୁ ଛାଡ଼ି ଦେଲା। 84 ଗୋଟି ସର ମନରେ ଯେ ସର ଶଯ୍ୟା ଏବେ ଜାନି ବାପା 84ଟା ସର ପକେଇଛି ଅର୍ଜୁନ। 84ଟା ସରରେ ଶୋଇଛନ୍ତି ପିତାମହ ଭୀଷ୍ମ।
ଡାକିଲେ ଅର୍ଜୁନ ନା ପିତାମହ ଆଉ ଏକ ସ୍ୱର ମାରରେ ଅର୍ଜୁନ ଘେନ ମୋର ନିବେ ତୁ ମାରିଲେ ମାକୁ ମୋହର କରିବି ମୁଇଁ ଦର୍ଶନା ହେ ଅର୍ଜୁନ ଆଉ ଗୋଟିଏ ସ୍ୱର ତୁ ମତେ ମାରେ ଅର୍ଜୁନ ପଚାରିଲା ପିତାମହ ଆଉ କୋଉଠିକି ମାରିବି କୋଉଠିକି ମାରିବି କାହିଁକି ମାରିବି ଜେଜି ବାପା 84ଟା ସ୍ୱର ମାରି ସାରିଲେଣି ନା ଆଉ ଏକୋଟାଏ ସ୍ୱର ମାର ସାରଳା ଦାସ ମହାଭାରତରେ କୁହାଯାଇଛି ଯାହା ପିତାମହଙ୍କର ତକିଆ ଭାବରେ କାମ କରୁଛି କିନ୍ତୁ କୁହାଯାଇଛି ଆପଣ ମାନଙ୍କର ଗାଙ୍ଗେୟରେ ଗୋଟା ସ୍ୱର ମାର ଅର୍ଜୁନ ମୁଁ ମୋ ମାକୁ ଦେଖିବି ତମ ମା କିଏ ଭୀଷ୍ମଙ୍କ କଥାରେ ସେ ଅର୍ଜୁନ ବୀର ସ୍ୱରଟାକୁ ଛାଡ଼ି ଦେଲା ପାତାଳକୁ ଭେଦି ଗଙ୍ଗା ପରା ଏବେ କହୁଁଜେ ବାହାରୁଥିଲା ମାରିଦେଲା ତୃତୀୟ ପାଣ୍ଡବ ଅର୍ଜୁନ ଶଙ୍କରାଚାର୍ଯ୍ୟ ମହ ଆପଣ ମାନଙ୍କର ଲେଖିଲେ ସେ କିଏ देवी सुरेश्वरी भगवती गंगे देवी सुरेश्वरी भगवती गंगे त्रिभुवन तारिणी तरल तरंगे हे तरल तरंगे शंकर मौली बिहारी निर्मले शंकर मौली बिहारी निर्मले राता तव पद कमले ममते राता तव पद कमले ताले एठी प्रश्न उठे 84टा स्वर कहीं पड़ा ना 84टा आम जीवन रेखा हूँ 84 आपण मान उच्चता मो उच्चता केते 14 पा 3 हाथे चाखंडे कहबर जो सुंदर हे ठाकुर अभिराम परमहंस कहबर जो सुंदर हे प्रिय तो करजटा मु सुझी पारे नहीं कहीं 3 टंका 8 अणा मत गढ़ी 3 टंका 8 अणा जा 14 पा सेया 3 हाथे चाखंडे होची सेया हाथ को 24 आंगुल 3 हाथे 72 आंगुल 12 आंगुल 84 चर्म घेरी देखो 84 जीवन रेखा 84 आपण मानकर उच्चता मो उच्चता मानव उच्चता 84 जगन्नाथ उच्चता पैसा अनुसार माने माने देखिबो 5 टंका दबो छोटिया मूर्ति दे पाइबो 5 टंका रे एक छोट विग्रह आज्ञा तापरे जदी दबो टिके 10 टंका आ टिके हाइट पाइबो 50 टंका की 5000 दबो जदी ठीक विग्रह पाइबो ये केते दिन मूर्ति व्यवसाय करथला आज्ञा केते दिन को 6 वर्ष बड़ दांड रे बसतलु आज्ञा मूर्ति सहित कंडेई महाप्रभु जे नीलाद्रि बसंती रत्न गर्भगृह रे तांको उच्चता केते 84 जब 84 जब काहे कि महाप्रभु 84 जब उत्कल घंट जदुमणि महापात्र प्रबंध पूर्णचंद्र आपण मानकर नयागढ़ जिला चतुर्दश
ଚତୁର୍ଦଶ 2 10 16 ଚତୁର୍ଦଶ 14 2 10 16 14 12 16 ମିଶେଇଲେ କେତେ? 42 ଶ୍ରୀମନ୍ଦିରରୁ ଶ୍ରୀଗୁଣ୍ଡିଚା ଯାଏ 42 ଚକା ଶ୍ରୀଗୁଣ୍ଡିଚାରୁ ଶ୍ରୀମନ୍ଦିରକୁ ଫେରେ ମିଶେଇ ଦେଲେ କେତେ? ଏମନ୍ତେ ସେ ଭାବ ଇଛି ଦିବସ ରଜନୀ ସେ ଭାବ ଭଜନୀ ଗ୍ରନ୍ଥାକାର ବୋଲାଇଛି। ତେଣୁ ଆପଣମାନଙ୍କର ଉତ୍କଳ ହଣ୍ଟ ଯଦୁମଣି ମହାପାତ୍ର କହୁଛନ୍ତି ମୁଁ ଏଥିପାଇଁ ଗ୍ରନ୍ଥାକାର ହେଇଛି। ପୁଅରେ ବୃନ୍ଦାବନର ପରିସୀମା କେତେ? କହିଲା 84 କୋଶଟେ ପାଖକୁ ପାଣ୍ଡବ ମାନେ ଦୌଡ଼ି ଆସିଲେ। କିଏ ବାପା ଦୌଡ଼ି ଆସିଲେ? ଭଗବାନ କୃଷ୍ଣ ଠିଆ ହେଇଛନ୍ତି ଆପଣଙ୍କର ପିତାମହଙ୍କର ପାଦ ପାଖରେ। ପିତାମହ ଭୀଷ୍ମ ଡାକିଲେ କହିଲେ ଠାକୁର ଆପଣଙ୍କର ସ୍ଥାନ ସେଠି ନୁହଁ, ଆପଣ ମୋ ମୁଣ୍ଡ ପାଖକୁ ପଳେଇ ଆସନ୍ତୁ। କାହିଁକି ନା କୃଷ୍ଣାୟ ବାସୁଦେବାୟ ହରେ ପରମାତ୍ମନେ প্রণতঃ ক্লেশনাশায় গোবিন্দায় নমঃ নমঃ। হে কৃষ্ণ হে বাসুদেব হে গোবিন্দ ମୁଁ ଜାଣିଛି ଆପଣ ଭଗବାନ ନା ଜାଣି କରି କାହିଁକି ଆପଣ ଅଧର୍ମ ପକ୍ଷ ନେଲ? ନା ପ୍ରଭୁ ଏଇଥିପାଇଁ ମୁଁ ନେଇଛି, ମୁଁ ଜାଣିଛି ଆପଣ ପାଣ୍ଡବଙ୍କ ପାର୍ଶ୍ୱରେ ଅଛନ୍ତି। ନିଶ୍ଚିତ ପାଣ୍ଡବ ମାନେ ବିଜୟୀ ହେବେ, କାରଣ ଏମାନେ ଧର୍ମ କରିନାହାନ୍ତି। ଧର୍ମ ରକ୍ଷା ପାଇଁ ତୋର ଜନ୍ମ, ଏମାନେ ଧର୍ମ କରିନାହାନ୍ତି। କଲା ଧର୍ମ ନ କରିବେ ପୁରୀ ଜିଲ୍ଲା ଡେଲାଙ୍ଗ ବେନୁପଡ଼ା ଗାଦିର ପାଠ ଇଏ। କଲା ଧର୍ମ ନ କରିବେ ପ୍ରଭୁ ଧାର୍ମିକ ରହିବେ ନାହିଁ। ଧନହୀନ ଲୋକ ବୋଲାଇବ ଟେକ ଦେଖିବ ରହିବ ଭଜ ଅଲେଖ ବାଇବ ଭଜ ଅଲେଖ ବାଇ ବାଇ ଲାଗିଲେ ଛାଡ଼ିବ ନାହିଁ ଭଜ ଅଲେଖ ବାଇ। ହେ ପ୍ରଭୁ ଆପଣ ଆସନ୍ତୁ, ମୋ ମୁଣ୍ଡ ଉପରେ ଠିଆ ହେଇଯାଆନ୍ତୁ। ଧଣ୍ଡାମାଳ ବୃହା
ପିତାମହ ଭୀଷ୍ମ ଭଗବାନଙ୍କୁ ଡାକିଲେ। ଭଗବାନ ମୁଣ୍ଡ ଉପରେ ପହଞ୍ଚି ଗଲେ। ପାଣ୍ଡବମାନେ ପାଦ ତଳେ ପ୍ରଣାମ କରୁଛନ୍ତି ପିତାମହଙ୍କୁ। ପାଣ୍ଡବ ଆଡ଼କୁ ଆଡ଼ ଦୃଷ୍ଟି ଦଉନାହାନ୍ତି ପିତାମହ। ଧର୍ମରାଜ ପାଦ ତଳେ ପଡୁଛନ୍ତି। ପିତାମହ କିଛି ଶିକ୍ଷା ଦିଅ। ଯୋଉଠୁ ଆରମ୍ଭ ହୋଇଛି ଆପଣମାନଙ୍କର ଭୀଷ୍ମ ପଞ୍ଚକ, ଜ୍ଞାନୀ ବାପା ମାନେ ଏଇଠି ଭୀଷ୍ମ ପଞ୍ଚକ ଆପଣମାନଙ୍କର ଆରମ୍ଭ ହୋଇଛି। ଆଉ ମହାଭାରତର ଭୀଷ୍ମ ପର୍ବର 25 ଅଧ୍ୟାୟ ଠାରୁ 42 ଅଧ୍ୟାୟ ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ଭଗବାନ ଯାହା କହିଲେ ତାହା ହେଉଛି ଶ୍ରୀମଦ୍ ଭଗବତ ଗୀତା। ଏଠି ଭୀଷ୍ମ ପର୍ବ ଭୀଷ୍ମ ପଞ୍ଚକ ଆରମ୍ଭ ହୋଇଛି। ଶେଷରେ ପିତାମହ କହିଛନ୍ତି, କହିଲେ ହେ ଭଗବାନ, ଆପଣ ମୋ ମୁଣ୍ଡ ଉପରେ ରହିଲେ ସତ ଯେ ମୁଁ ଆଜି ଆପଣଙ୍କୁ ଛାଡ଼ି ଦଉଛି ପ୍ରଭୁ। ମୁଁ ଗଙ୍ଗା ପୁଅ ଦେବବ୍ରତ, ଆପଣଙ୍କର କୌଣସି ଶକ୍ତି ମତେ ପରାସ୍ତ କରିପାରିବ ନାହିଁ। ମୁଁ ଏଇଠି ଯେତେ ଦିନ ଚାହିଁବି ବଞ୍ଚିକି ରହିବି। ମୋ ଇଚ୍ଛା ହେଲେ ମରିବି, ଇଚ୍ଛା ହେଲେ ବଞ୍ଚିବି। ମୋ ବାପା ରାଜା ଶାନ୍ତନୁ, ମା ଗଙ୍ଗା 7ଟା ପୁଅକୁ ବୁଡ଼ାଇ ମାରିଲା ପରେ 8ମ ପୁଅ ଭାବରେ ମତେ ମା ପାଏ। ବାପା ମାଙ୍କର ଚୁକ୍ତି ଥିଲା, ଗଙ୍ଗା କହିଲେ ଥିବି, ଗାଙ୍ଗୀ କହିଲେ ଯିବି। ସେଦିନ ମୋ ମା 7ଟା ପୁଅକୁ ବୁଡ଼େଇ ମାରିଦେଲା ପରେ ଯେତେବେଳେ ଏଇ 8ମ ପୁଅକୁ ବୁଡ଼େଇ ମାରିବା ପାଇଁ ଗଲା, ମୋ ବାପା ଶାନ୍ତନୁ ଠିଆ ହେଇଥିଲେ। ସନ୍ତାନ ମମତା दुनियार संतान ममता विचित्र। पशु ता पिला को भल पाए, पक्षी ता पिला को भल पाए। सहज मो बापा मा मनीष, मो मा गोटा निष्ठुर हृदय अपेक्षा करथला। भगवान शंकर को शंकर आसिले। शेषरे शिवं को भाभी मो बापा मा संतान को गलार बरमाल्य देछि। 7टा पुओ पर 8म पुओ मु मते तो मारी गला। मो बापा सहस कर पारले नहीं। वंश बुड़ी जीव आउ बयस अछि काहे, आउ बयस अछि काहे, हरि विपद बुझाए, हरि आज कथा काली युद्ध कथा धीरे कहले हबनी, पछे गले हबनी। आउ बयस मोर नाई, ये मो पुओ को मारदेव। धरछि माँ जिते मत बुड़े मारे डाकिले कहले राजा तमर मोर विवाह काल गोटे कथा थिला। कौन कल राजा? मो काम तमे केबे हेले बाधा प्राप्ति करिवो नाही। आज बाधा देलो, तम पुओ एठी रहिला, मोर मु चलली, मोर मु चलली। की खाई बंजीब कुमार, बारो को हत्या है बमोरा, हत्या है बमोरा, खीरन भाई पुत्र मारे, खीरन कांदिन लोटरी धरणी। मो पुओ कांदिबो, गंगा तमे गले ए पुओटा मरि जीवो। छोटिया पुओ तार खीर खाइबार आवश्यकता अछि। गाय को केसरी उदयनाथ रथ शर्मा मु कहिछि नयागढ़ जिल्लारू मो पाला जीवन आरंभ होछि। आज्ञा पर अन्यतम गुरु आपण मानकर ए नयागढ़ जे मते पाला जगत रे चलैबार अनेक हाथ धरी दुनिया दांडे चलौथले। आपणक नयागढ़ जिला भापुर ब्लॉक बाउंसबाटी गाँव में जन्म होते गायक तिलक जगन्नाथ बारिक। तांको गुरु होछंती गायक केसरी उदयनाथ रथ शर्मा। मुझे किछि पद पाई ताले मो गुरु को ठारू आउ किछि पद जेजी बापा को आनी रथ शर्मा सहित कटक चांदनी चौक पाला होतला
15 दिन पाला गुरु चिट्ठी लिखि पठाई देले सेठी जा 1994 मसिया कथा कहूछ सेठु जाई लिखि के आनते बापा माने माँ माने कहीं कथा कहली रथ शर्मा किड़े बड़ सुंदर पद लिखिले से दिन गंगा कहला कहला हे राजा ये पुओ को मारिबो के ये मारियो ये पुओ के मारिबो ये पुओ के ही मारि परबे ये पुओ इच्छा हेले मरिबो इच्छा हेले बंचिबो यार पद इच्छा हेले